गोसपुर शहर तोड़ी बहराड़ी वारनि इलाइक़नि में बरसाती पानी निकाल न करण खिलाफ़ सिविल सोसाइटी ऐं JUI जे अॻवाननि सैयद सुहेल अहमद शाह, अली अकबर सिंधी, सफ़ीउल्लाह लाशारी ऐं ॿियनि जी अॻवानी में टाउन ऑफिस जे मेन गेट अॻियां DC कश्मोर मुनवर अली मिठाणी ऐं टाउन ऑफिसर सलीम डोमकी ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो आहे। उन हवाले सां तफ़सील ॾिसूं था SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़हूर ओगाही जी हिन रिपोर्ट में। जी मां ॿुधाईंदो हलां त असां अॼु मौजूदु आहियूं गोसपुर शहर में, जिते शहरनि पारां शहर में पाणी निकाल न करण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ तंज़ीमनि जे अॻवाननि पारां एहतजाज कयो वियो आहे। अचो त हिते मौजूदु माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त इन हवाले सां उन्हनि जो छा चवणु आहे। साईं, हीअ एहतजाज कंहिं पार्टी जी तरफ़ां न आहे, न कंहिं जेको आहे त हिकु माण्हू जे ख़िलाफ़ु आहे। हीअ अवाम निकिती आहे गोसपुर जी, जेके बारिश मुतासिर थिया आहिनि, जंहिंजा अजाद रही चुका आहिनि, जेके जेको आहे त पंहिंजी ज़िंदगी ॾुखियनि ऐं तकलीफ़ुनि में गुज़ारनि था। उहे टाउन कमेटी जे गेट ते एहतजाज करे चूंडियल नुमाइंदनि खां, डिप्टी कमिश्नर मुनवर मिठाणी खां ऐं टाउन ऑफिसरनि खां मुतालबो करे थी त असांजे घरनि में बीठल पाणी जल्द खां जल्द कढायो वञे। जेके बुख ते मासूम ॿार आहिनि उन्हनि खे खाइण लाइ ॾिनो वञे ऐं जेको उनजो नुक़सानु थियो आहे उनजी भरपाई कई वञे। बरसात मुसलसिल 8 ॾींहं हली आहे गोसपुर में। उन बरसात जे नतीजे में ग़रीबनि जा अजा सजा ॿुॾी चुका आहिनि। सॼी सिंध में इहा ई सूरत हाल आहे। हिन वक़्तु माण्हू मौत ऐं ज़िंदगी जी कशमकश में विड़ी रहिया आहिनि। सो असां इंतिज़ामिया खे DC साहिब ऐं ॿिया जेके वस वारा आहिनि उनखे गुज़ारिश कयूं था त महिरबानी करे हिन जी वावर कयो, हिन खे खेमा फराहम कयो, हिन खे खाधे पीते जो सामान फराहम कयो। वॾा वॾा ऑफिसर त अचनि था। फोटो सेशन जो जेको आहे मरहलो उहो जाम हले थो पियो। सोशल मीडिया ते फोटो सेशन त वॾा करे वञनि था, मगर अफ़सोस आहे जो कंहिं बि क़िस्म जो माण्हुनि खे को रिलीफ न ॾेई सघिया आहिनि। माण्हुनि जे घरनि में पाणी बीठो आहे, पाणी न कढाए सघिया आहिनि। माण्हुनि जे घरनि जी छतियूं किरी पियूं आहिनि। माण्हुनि जा जेका त ॿार बच्चा लुड़ी विया आहिनि। माण्हू बदहाली वारी बुख वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। सभु जो सभु माण्हू परेशान आहिनि। असां डिप्टी कमिश्नर मुनवर मिठाणी खे बार बार गुज़ारिश कई आहे त तव्हां ॿियो रिलीफ नथा ॾेई सघो, सिर्फ़ु माण्हुनि जे घरनि मां पाणी कढायो। लेकिन DC साहब कंहिं बि ॻाल्हि ॿुधण जे लाइ तयारु न आहे। DC साहब सिर्फ़ु फोटो सेशन कराए थो पियो। टाउन जी इंतिज़ामिया ग़ाइबु आहे। एडमिनिस्टर जेको असांजे तालुके जो आहे इसरार सुंदराणी साहब, उहो ग़ाइबु आहे। असांजो अॼु जेको एहतजाज आहे परमन आहे। असांजे ॻोठनि में जेका पाणी बीठल आहिनि, सफ़ा तमामु ज़्यादा पाणी आहे, जेको माण्हुनि जो अचण वञण तमामु रस्तो बंदि आहे। ऐं जेका घर आहिनि उहे समूरा किरी पिया आहिनि। काफ़ी माण्हुनि जा जेके पकियूं जायूं आहिनि उन जूं छतियूं टिमिन थी पियूं, कंहिंजूं छतियूं बि किरी पियूं आहिनि। चौधीवारियूं त बिल्कुलु ख़तमु थी चुकियूं आहिनि। समूरा ॻोठ वारा माण्हू ज़लील थी विया आहिनि। असां वटि मुख़्तलिफ़ क़ौम आहिनि, मुख़्तलिफ़ क़ौमनि जा माण्हू आहिनि, समूरा असां सां हिन एहतजाज में इकठे आहिनि। मानी न मिली असांखे, जेका ॾिनासीं 15-20 माण्हू उते गॾु राति असां 9 बजे ताईं बीठा आहियूं। मानी असांखे न मिली आहे। सिधो देगियूं अंदरि रखी वियूं अंदरि उन्हनि समी उन्हनि जे पंहिंजनि माण्हुनि खे सभिनि खे भरे ॾिनो। असांखे का बि शइ न मिली आहे। जी तव्हां हिते मौजूदु एहतजाज में शरीक माण्हुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त हिकु हफ़्तो गुज़रण जे बावजूदि बि टाउन इंतिज़ामिया जेको घरनि में पाणी मौजूदु आहे उहा निकाल न कराए सघी आहे। बार बार शिकायतूं करण जे बावजूदि बि टाउन इंतिज़ामिया जेकी आहे उहा अघोर निंड सुतल आहे। हिननि जो चवणु आहे त काफ़ी भेरा DC साहब खे बि शिकायतूं कयूं आहिनि, पर उन शिकायतुनि जो कोई तदारक न कयो वियो आहे। हिननि जो चवणु आहे त असांजो हीउ जेको एहतजाज आहे उहो एतिरे ताईं जारी रहंदो जेतिरे ताईं असांजे घरनि में जेको पाणी मौजूदु आहे, जेतिरे ताईं उहो पाणी निकाल न कयो वेंदो, एतिरे ताईं असांजो हीउ जेको एहतजाज आहे उहो जारी रहंदो। ऐं हिननि फिलफोर DC कश्मोर ऐं टाउन इंतिज़ामिया खां मुतालबो कयो आहे त जल्द खां जल्द असांजे घरनि में जेको पाणी मौजूदु आहे उहो निकाल करायो वञे ऐं असां मां जेकी बेचैनी आहे उहा ख़तमु कई वञे। कैमरामैन टीम सां गॾु ज़हूर ओगाही, SS न्यूज़ गोसपुर। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।